राजा कहले कुआडे आइचु ଆପଣଙ୍କ ନିକଟକୁ राज्य शासन सेवा तू सेवक राज्यर प्रजा मानक कहीं छाड़ी आइलु ନା ଆପଣ ନାହାନ୍ତି ବାବା पाद को धर करो बोला बापा तुम पाद सेवा बिना गति नाही तेजी ओइली पियर बन भाष श्रेयस्कर बापा तुम पाद सेवा बिना मते भल लागिलानी मु रही पारलिनी बापा ମୋ ପକ୍ଷରେ ସିଂହାସନରେ ବାପା ବସିବାଟା ଉଚିତ ହେଲାନି राजा पुओ हेई राज्यर राजा हेई अरण्य भितरे बापा मांकर सेवा कला ମୁଁ ସେବାରୁ ବଞ୍ଚିତ ହେଲି केमिति सेवा कला जानी କେମିତି कला सिरे काष्ट बोही आनंती कुमार मनु तेजी अहंकार गुरु देखी राजा पुत्र को पाद करबे करंती सत्कार जो बाटरे जिमुत बाहन गला चाली चाली बापा लो गछ गुड़ाक सब नई पइले कहीं नईले କହିକି ना राजा को सम्मान दे गोटे गोटे नमस्कार कले गछ माने ସ୍ୱାଗତ ଜଣାଇଲେ पितांकर सेवा करी चली किए ना जिमुत केतुकर पुओ जिमुत बाहान समय गड़ी चली ଆଜ୍ଞା दिने जिमुत बाहान बापा को डाकिला कहला बापा ବାପା आपण जदि आदेश दियंते मुटिके अरण्य बुलिकी आसंती ए अरण्य बुलिबा को टिके भारी मन होउची आपण टिके आदेश दियंतु मुटिके बुली जीवी ମତେ ଆଜ୍ଞା ଦିଅନ୍ତୁ आज्ञा देले जिमुत केतु राजन कहले जा शीघ्र बुलिकी पळे आसीबु हेले ए पुओ हौ हल आयुष्मान बाबा सर्वारिष्ट शांतरस्तु सुन आरो गाय को पैसा दबुनी तार जमी बहुत अछि 150 एकर जमी दीटा बस अछि ताकू जमा पैसा दबुनी जहा दबु एही गोसे पॉकेट को दबु जा जिमुत वाहन अरण्य भितरे सांग को धरी बाहरला आश्चर्य सब देखिला नारी को भी अपर्णा देवी पदे कहंतु ଆଜ୍ଞା कला सेवने जेते जंतु ए सर्वे अजात शत्रु ये परते परस्पर शार्दूल टेकी टेकी केकी पछ अरण्य भितर बुलुची जिमुत बाहन सांग साथी मानक नहीं ठीक जेते बेले बुलुची ठीक यही समय रे कला दृश्य भाषु थाए दृश्य निरूपंकर दृष्टि थाए मनांतर शुणिले दूरे रमणी मानक सुमधुर कंठस्वर जिमुत केतु राजा जाउछंती जादे जिमुत बाहन सांग सांगरे जाउची गोटे झियो पिला गुडांकर पाटी सुबिला केतोटी माइपी झियो मानकर पाटी सुबिला बापा कोन किछ असुविधा हला कि कोटी के भूल हेगला कि नै सेपटू मो करी कहिले तो मु कहली काले मोर भूल हेगला कि भूल हेले मु गेटे मार देबी आ कोन करी
आयुष्मान भव प्रभु मंगल करंतु सर्वारिष्ट शांतरस्तु विद्यावंत बुद्धिवंत हुओ जीवन रे बापा मां को आगे रे तोते आशीर्वाद करूची तू बड़ लोक हेले दरिद्र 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 आपण कभी कोन गायक कल्याण करुची पिला पैसा देला कहउछन दरिद्र आमे कोटिपति आम पाखे धन अच्छी आमे सबू हे परिबा दरिद्र केही जणे हे परिबा आ भिकारी परा कोटी कोटी टंका दउछन्ती मंदिर मानकु दान ताले आमे केमती दरिद्र हबा दरिद्र ब्रह्मांड रे जणे जाकी आपण माने पढिछन्ती कला निधन संखाड़ी राजा मोर दरिद्र निधन संखाड़ी मोर दरिद्र अंधर लउड़ी बाबुरुदर हारामु कोड़ा माड़ी करे मुकोड़ा माड़ी करे जिमु तो बाहन सांगे जाऊची झियो पिला मेंचाटी आसुन सांगरे अच्छी ये मैत्रेय बोले आत्रेय सांग कला किड़े सुंदरी जाउचंती या भितर गोटे ब्रह्मांड सुंदरी जाउची ये केमिति जाउची मने मने भाबिला आउ डाकिला जीवुत बाहन सांग सांगे ठिया है झियो पिला माने कोन करूछंती ना गोटे मां को मंदिर रे पूजा करूछंती ना केमिति पूजा करूछंती गोटे पद मने पड़ছে आज्ञा किचक बधरु गंगाधर मेहर दाड़िए कहले कहले धूपे आमोदित देउल करी रमणी माने रे करी रमणी उठाई बासना कुसुम बान रुद उजाने उजानी घेनीण देवी प्रसाद धरी देवी प्रसाद आनंद बनरे चलिले धीरे बढ़ाई पाद मां को मंदिर रे पूजा करुछंती झियो बहु माने बाहर दीटा पुओ पिला जदि एकाठी गाड़ी रे जाउ दबो तमे एठू कटक जांगे गले भी केही काहू कथा हबनी जदि दीटा नाइपी लोक बसिक जाउते आलो नानी तम घर को ना आम घर मारती कर नानी आम घर ब्राह्मणी मौजा कुआडे जीवो ना जाउची कटक काम अछि मेडिकल जाउची तू कुआडे जीव ना झियो घर को जाउची कोन नेइचु ना मुआ नेइची आउ परिवार नहीं दीटा माइपी जदि एकाठी हेबे सी राजस्थान कौन दिल्ली जाके गले भी तांको कथा सरीबनी तो स्वामी कौन करुची किलो तो स्वामी कौन करुची तो पिला छुआ केतेटा किंतु दीटा अंटी पुओ केबे कथा हेबे सी बसिकी चुपचाप घूमेकी तांको बाटे चलथे ये झियो माने पूजा करुछंती मां केमिति पूजा कला रे पुरोधानंदना सारी बंदा बना नमिला भगती अंतरे नमिला भगती अंत सिद्धराज देवा पूर्णिमा पिया पोड़ा
ପୂଜା ଚାଲିଛି, ଝିଅ ମାନେ ବାହାରିକି ଆସିବେ, ଇଏ ଦି ଜଣ ଯାକ ଏ ଦି ଜଣ ଯାକ ଯାଉଛନ୍ତି ସାଙ୍ଗ। ଠିକ ସେତିକି ବେଳେ ଏ ଝିଅ ମାନେ କଥାବାର୍ତ୍ତା ହଉ ତାଙ୍କର ମୁଖ୍ୟ ବୋଲେ ରାଜା ଝିଅ ଗୋଟିଏ ଥିଲା। ସେ ରାଜ ଝିଅଟି ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ କହିଲା, କଣ କହିଲା ଜାଣିଛୁ? ଆରେ ଏତିକିରେ ତ ଝାଳ ଏତେ ବୋହିଲାଣି, ଆଉ ତ ଗଲା ବେଳକୁ ଗାଧେଇ ପଡିଥବୁ। ହଉ ବିଶେଷ ବାମ ନେତ୍ର ସ୍ପୁରେ ये सखी की सुरती से मोलयावती सखी की कोहिला भारती सखी की कोहिला भारती कहला सखी की कोहिला भारती विगत ए राती आज्ञावेनी शक्ति विगत ए राती आज्ञावेनी शक्ति सपने देखाइले ज्योति नेत्र संपत्ति स्वरूपे होइब मोपति स्वरूपे होइब विश्व विमोहन जीवूत बाहन विश्व विमोहन जीवूत बाहन विद्याधर चक्रवर्ती नेत्र संपत्ति स्वरूपे होइब मोपति उत्तर देला झीटा कहला मोरे सपन देखी काली राति ना कौन किलो देखी काली राति सपन ना मु हम से भल बायकटे हम मु कथा देकी जाऊँ ताप्रति तुम अनानी भल बायकटे हम मु कथा देकी जाऊँ माँ पाखे समय को अपेक्षा कर छोटिया छुआटार बयस हो गला मु काली राति गोटे सपन देखी ना कौन ना मोर बाहागर हो हेलो तू क्या बाहाऊ ना विद्याधर राजवंशर पुओ स्वर्ण कटकर राजा जिमुत केतु बोली जड़े राजा ता पुओ जिमुत बाहन को मु बाहा अच्छा जिमुत बाहन सांग सांगे बुली जाई जगार गोटे सखी कहला तू गोटे हुंडीटे ना कौन कौन तू जानू तू हृदय कौन भाविनु उसी कन्या बेले जन्म तोहर 79 कन्या बेले जन्म तोहर पाइबु जीवन रे एकांत बर पाइबु जीवन तू परा 79 अच्छा 79 आम क्या कहवा क्या 79 कहवा ए झीटा 79 झील आज द्वितीय रजनी रे गायक महाशय शत्रुघ्न एवं बीटी 100 टंका प्रदान कर भगवान तुमर मंगल करंतु तुम चलापथ कुसुमित हो तुम सर्वारिष्ट शांति करंतु जगन्नाथ आ जगन्नाथंकर से महान सुदर्शन चक्र आढ़ुआल तले आपण रहंतु सब रिष्ट आपणकर कटि जाऊ बाबू उत्तर देला कहले तू परा 79 क्या कहवा ना अमावास्या संक्रांति भिया ये पितृ श्राद्धे जो नारी का ये प्रणय पुंस संहित ये सा कन्या 79 भव बापा मांकर श्राद्ध दिन जो पुरुष नारी मिलन हेबे से श्राद्ध दिन जदि पिलाटा जन्म है 79 हो दुई रे पितृमातृ श्राद्ध गला दुई रे अमावास्या आ संक्रांति दिन
जो पुरुष नारी मिलन हेबे से अमावास्या बा संक्रांति रे जदि पिला जन्म हेबे से उआंसी हेबे आमे कहे अमावास्या रे प्रेम हेले बापा माँ जो छुआ जन्म हम से उआंसी हम मिछ ये संक्रांति आउ को संक्रांति पड़ी पारे 12 मास भितर जो पिला संक्रांति रे जन्म हम बापा मां प्रेम संक्रांति रे ही दब बापा मां श्राद्ध दिवस प्रेम होते श्राद्ध दिन से पिला जन्म हम से पिलाटा उआसी हम ये झीटा उआसी यही प्रेमर उआसी बल आपण मानकर गांधारी मात्र 13टा स्वामी की खाइला 13 स्वामी मोला बोल धइला धृतराष्ट्र किसी हेलानी कहीं हेलानी ना धृतराष्ट्र होची ब्रह्म राक्षस तेणु ब्रह्म राक्षस पाखे उआसी रहिला बोली पिला स्वामी स्त्री बंचिले वंश बुड़ी गला पिला किंतु कहीं रहिलेनी बंचिले कौरव माने ताले तू तो उआसी बाहाले सी तो मरिव तथापि मन मानी जिमु तो बाहन कहला टिके पचारलु से को जगार पुओ से केमितिया टोकाटा ता घरटा कोठी टिके बुझिलु कहला सखिलो थरे तांकु सखिलो थरे तांकु तांकु पचारी बुझ केउं देशे घर किनाब तांकर अटंती की केउं राजकुमार सखिलो थरे तांकु राजा झील कौच सखी मानवनी ख्याल बुझा अच्छा गला नाई जानी मुझेतु गायक ये हूँ मोर अधस्तन कर्मचारी मो पालिया मु जहा कहि से करबोनी ये कहि जहा टिके पचारे आंको घरटा कोठे सखी जाई पचारला कहला बाबू ना तम ना कौन ना मो ना जिमु तो बाहन तम घर कौटे कहला कांचन कटक जिमु तो केतुंक अटे मु एक सुपुत्र पिता मातांकर सेवा करबा तू आसी अछि गुणवंत इटा राजा पुओ मु तो राजा झीओ मुझको युवक मु तुमको भल पाई सारी माँ मंदिर आगे टिके मत जदि स्त्री भाव ग्रहण कर तो मो जीवन धन्य हो आज चलती बापा मोबाइल जुग हो गला गोटे गीत बाहर नाला एटा तो मने ना सेगुड़ा घोषिया मोर कौन काम लिखाई आम कैसेट रे कौन पढ़ुचे कौ स्टेशन नगौ नगौ कौ स्टेशन नागुच गीत बाहर नी आयुष्मान भव कल्याण करंतु नारायण तिलोत्तमार मंगल हो सपरिवार कल्याण हो बोलानंदे कबार हम धन से जिते जाई पहुंची जाइछि जिमु तो बाहन कहले ना मु बाही पारिबिनी आजिर जुगरे या हो मोबाइल नगे कि आम जुआर नगेले कौ स्टेशन नागु नगु कौ स्टेशन नागु जी जहाँ को पाइला धरिकी घर को लेकिन आसला ता बुपा को भी पचारानी माँ को पचारानी किंतु ए पुओटा थिला अनन्य कहला ना मु बाही पारिबिनी श्रवणे थापी पानी की बोले विनय बाणी की वृद्ध पियर छवि की
লিপি সরিবি কি বাপা আদেশ হেলে এঠিকি সূর্য সহেব পৃথিবী বিবাহ উৎসব হেব রঙ্গে মাটি কি ମୋ ବାପାଙ୍କର ସ୍ୱୀକୃତି ନ ପାଇଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମେ ସୁନ୍ଦରୀ ଅନିନ୍ଦ୍ୟ ସୁନ୍ଦରୀ ତମେ ରାଜ ପରିବାରର ଝିଅ ତୁମଠାରେ ସବୁ ଗୁଣ ଅଛି କିନ୍ତୁ ମୁଁ ତମକୁ ବିବାହ କରିପାରିବି ନାହିଁ କାରଣ ମୋ ବାପା ଯେତେବେଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ୱୀକୃତି ଦେଇନାହାନ୍ତି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ବାହା ହେଇପାରିବିନି ଝିଅଟି ଚାଲିଲା ମନ ଦୁଃଖରେ ଘରକୁ ବାପା ହଉଛନ୍ତି ବିଶ୍ୱାବସୁ ସବର ବାପା ଯାଇ ପହଞ୍ଚିଗଲୁ କ୍ଷମତା ହଉ ଆୟୁଷ୍ମାନ ଭବ ନାରାୟଣ ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ ତୁମ ଚଲାପଥ କୁସୁମିତ ହଉ ସର୍ବାରିଷ୍ଟ ଶାନ୍ତ ହଉ କହିଲା ମୋ ବାପା ଯେତେବେଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ୱୀକୃତି ରାଜି ନ ଦେଇଛନ୍ତି ସେତେବେଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତୁମକୁ ବାହା ହେଇପାରିବିନି ଝିଅ ଚାଲିଲା ବାପା ପାଖକୁ କହିଲା ବାପା ମଳୟ ପର୍ବତ ହେ ବୁଲୁଣ ଥିଲି ଦେବୀ ମନ୍ଦିର ସେଠାରେ ଦେଖିଲି ଯୁବକ ଗୋଟେ ରାଜକୁମାର ହୃଦୟ ତରଳି ଗଲା ହେ ବାପା ହୁଅନ୍ତି ବିବାହ ନହେଲେ ଛେଦିବି ଶିରକୁ ମୋତେ ଆଦେଶ ଦିଅ ହେ ବାପା ମରିଯିବି ଏ ଯୁବକକୁ ଯଦି ବାହା ନ ହେବି ଅତଏବ ଯିମୁ ତ ବାହାନର ବାପା ଯିମୁ ତ କେତୁ ପାଖକୁ ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ ଉପସ୍ଥିତ ମୋର ଅଗଣିତ କଳାପ୍ରେମୀ ସାହିତ୍ୟିକ ତଥା ମୋର ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ବିଦଗ୍ଧ ବିଶାରଦ ବନ୍ଧୁବର୍ଗ ଆଜି ରଙ୍ଗିନୀ ରଙ୍ଗମଞ୍ଚରେ ପ୍ରଥମ ଏ ଦ୍ୱିତୀୟ ଦିବସର ପ୍ରଥମ ଥାକରେ ଗାୟକ ସମ୍ରାଟ ନୃସିଂହ ଚରଣ ଭୁଲ କହିଦେଲ ମୁଁ ସମ୍ରାଟ ହେଇ ସାରିଲିଣି ସମ୍ରାଟ ଉପାଧି ମତେ ମିଳି ସାରିଲାଣି କିନ୍ତୁ ମତେ ସମ୍ରାଟ କେହି କହିବ ନାହିଁ କାହିଁକି ନା ଗୋଟାଏ ଗାଁରେ ଦିଟା ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ହେବେନି ଜଣେ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଜଣେ ଭାଇସ ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ହବ ଗୋଟେ ରାଜ୍ୟରେ ଦିଟା ରାଜା ହେଇପାରିବେନି ଜଣେ ରାଜା ହେଇପାରିବେ ଜଣେ ଉପରାଜା ହେଇପାରିବେ ଗୋଟିଏ ରାଜ୍ୟରେ ସମସ୍ତେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେଇପାରିବେନି ଜଣେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହବ ଆଉ 5ଟା ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେଇପାରନ୍ତି ଯେମିତି ମୋହନ ମାଝୀ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା ନା ବେହେରା ସେଗୁଡା ତ ମୋର ମନେ ପଡିବନି ସିଏ ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କନକବର୍ଦ୍ଧନ ସିଂଦେଓ ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଦୂତ ହାତରେ ଚିଠି ଦେଲା ଜିମୁତ କେତୁଙ୍କ ପାଖକୁ ମୋ ଝିଅ ଆପଣଙ୍କ ପୁଅକୁ ଭଲ ପାଇଛି ବାହା ହଉ ଜିମୁତ କେତୁ ରାଜା ମହା ଖୁସି ହେଇଗଲେ ଯାହା ହଉ ରାଜା ପୁଅ ତ ଇଏ ରାଜା ଝିଅ ଆଉ ଏଡେ ସୁନ୍ଦର ପ୍ରସ୍ତାବ କିଏ ଛାଡିବ ବାହା ହେଇଗଲେ କିଏ ନା ଜିମୁତ ବାହାନ ସାଙ୍ଗରେ ବିଶ୍ୱାବସୁ ସବର ଝିଅ ନା ହେଲା ମଳୟାବତୀ କୋଉ ବାହାଘର ହେଲା କଣ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ଡାକିକି ବାହାଘର କଲେ 2 ଟଙ୍କା ଆମକୁ ସେଇଆ ପଞ୍ଝାକୁ ସିଏ ଦେଲେନି ବ୍ରାହ୍ମଣ ବାହାଘର ହେଲାନି ବାହାଘର 5 ପ୍ରକାର ତା ଭିତରେ ଗୋଟେ ବାହାଘର ଅଛି ଗାନ୍ଧର୍ବ ବିବାହ ଗାନ୍ଧର୍ବ ବିବାହ ମାନେ ପୁଅ ଝିଅ ବେକରେ ଗୋଟେ ବର୍ଣ୍ଣମାଳା ଗଳେଇ ଦବ ଝିଅ ପୁଅ ବେକରେ ଗୋଟେ ବର୍ଣ୍ଣମାଳା ଗଳେଇ ଦବ ଗୁଆଟିଏ ବସେଇ ଠାକୁରଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବେ ସେଟା ହେଲା ଆପଣ ମାନଙ୍କର ଗାନ୍ଧର୍ବ ବିବାହ 2 ଜଣ ଯେତେବେଳେ ବାହା ହେଇଗଲେ ଉପରୁ ବାହାରିଲା ଅବିର ଅବିର ବୋଲେ କଣ ଯୋଉ ଫଗୁ ଦଶମୀରେ ଆମେ ଯୋଉଗୁଡାକ ସିଞ୍ଚୁଛେ ମୁଣ୍ଡରେ କେମିତି ପଡିଲା ଜାଣିଛୁ ଆଉ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ ଗାଉଛି କହିଲା ବୃଷ୍ଟିଆ ପିଷ୍ଟାତ କସ୍ୟା ଦ୍ୟୁତି ମହର ମଳୟ আর দেবর দুতি দধানো
দিবস হরিতি কৃত হরিতি শর্মা রম্ভ সন্ধ্যা তপশ্রী দেই চরণাদি চলচরণতা নৃপুত রাধ উদয়ী স্নান বলা কথয়তি বিবত ইয়ে সিদ্ধ লোকা ବାହାଘର ହେଲା ଦେବତା ମାନେ ଅବିର ଫୋପାଡ଼ିଲେ କାହିଁକି କାହିଁ ଆମ ବାହାଘରୁ ତ ଫୋପାଡ଼ିଲେନି ତାଙ୍କ ବାହାଘରୁ କାହିଁ ଫୋପାଡ଼ିବେ ସେ କଣ ବଡ଼ ଲୋକ ପିଲା ଆମେ କଣ ମୂଲିଆ ପିଲା ତାଙ୍କ ବାହାଘରୁ କାହିଁକି ଫୋପାଡ଼ିଲେ ନା ତାଙ୍କ ଦି ଜଣ ଠାରେ ଦିଟା ଲକ୍ଷଣ ଥିଲା ଏ ଯୋଉ ଝିଅଟା ଥିଲା ମଳୟାବତୀ ତାର ରୂପଟା କେମିତିଆ ଥିଲା ଆଉ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ ଗାଉଛି ସ୍ୱର୍ଗ ସ୍ତ୍ରୀ ତତ ଯଦି ତତକୃତ ବା ଶୃଙ୍ଖଳା ଲୋକ ଚକ୍ଷୁ ସଦ୍ୟ ଦିବସ ହରିତି କୃତ ସମାରମ୍ଭ ସନ୍ଧ୍ୟା ତପଶ୍ରୀ ଉଦ୍ଗୀତ ଚରଣ ତା ଚର ଚରଣ ତା ନୃପୁର ଲାଦରୁ ଦେଇ ବାହ ସ୍ନାନ ବୋଳା কথୟତି ବିବ କାହା ସିଦ୍ଧୟା ସିଦ୍ଧ ଲୋକ ଏ ଝିଅଟି ଇଏ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଥିଲା ଜୀବନ ଭିତରେ କବି କହିଲେ ଇଏ ସ୍ୱର୍ଗର ଯଦି ଝିଅ ହେଇଥାନ୍ତା ଦେବତା ମାନଙ୍କର ଭୋଗ୍ୟ ହେଇଥାନ୍ତା ମର୍ତ୍ତ୍ୟର ଇଏ ଝିଅ ଆକୁ ମର୍ତ୍ତ୍ୟର ଯିଏ ପାଇବ ସେ ମହାଭାଗ୍ୟଶାଳୀ ହବ ଆଉ ପାତାଳରେ ନାଗକନ୍ୟା ଇଏ ରୂପବିହୀନ ହେଇକି ରହିବ କହିଲା ଜବା ଧରି ହରିଣୀ ନୟନା ରହ ଜିମୁତ ଭାନର ବାହାବାକୁ ଇଚ୍ଛା ଅଛି କିନ୍ତୁ ବୋପାକୁ ଟିକେ ଡର ବାପା ଆଦେଶ ନଦେଲେ ବାହାବନି କିନ୍ତୁ ଭାରି ମନ ପୁଅ କନକନ ହଉଛି ତାକୁ ବାହାବାକୁ କହିଲା ଜବା ଧରି ହରିଣୀ ନୟନା ମୋତେ ନୟନ ବାଣରେ ହାଣି ଦେଲା ରେ রিপু প্রবল করাই পঞ্চানন রিপু প্রবল করাই পঞ্চশরে বান্ধি টানি নেলা রে জবা ধরি হরিণী নয়না মনে ভাবি বিচার কর কাহার এলো না বড় মনে ভাবি বিচার কর হেব দেবে সত্যি অমর নায়িকা হেব দেবে সত্যি অমর নায়িকা সহস্রাক্ষ ধন্য প্রাণ হেলা রে জবা ধরি নয়ন বানরে হানি দেলা রে কলা সরল গামিনী মানিনী পৃথুনি তম্বিনী কামিনী সরল গামিনী মানিনী পৃথুনি তম্বিনী কামিনী হেব যদি সতী মর্ত্যর কুমারী যে পাইব সিয়ে ধন্য হেলা রে জবা ধরি হরি নয়ন বাণরে হানি দেলা রে কলা কোন সেতিকি কলা দশন ডালিম্ব ধরি হেব যেবে পাতাল গরি পাতাল পুরী পাতাল পুরী বলে নরসিংহ উপচার বিনা বলে নরসিংহ উপচার বিনা বলে নরসিংহ উপচার বিনা বলে নরসিংহ উপচার বিনা কলা ইয়া যৌবন বন ইয়া যৌবন বন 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 যৌবন বন বন যৌবন বন ইয়ে